الحمد لله رب العالمين، والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قل إن كان آباؤكم وأبناؤكم وإخوانكم وأزواجكم وعشيرتكم وأموال اقترفتموها وتجارة تخشون كسادها ومساكن ترضونها أحب إليكم من الله ورسوله وجهاد في سبيله فتربصوا حتى يأتي الله بأمره والله لا يهدي القوم الفاسقين. قال النبي صلى الله عليه وسلم: لا يؤمن أحدكم حتى أكون أحب إليه من والده وولده والناس أجمعين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. سب دوست دل دے گہرائیں اسلام حضور صلی اللہ علیہ وسلم پہ درود شریف. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. نقش قدم نبی ہیں جنت کے راستے، نقش قدم نبی ہیں جنت کے راستے، اللہ سے ملاتے ہیں سنت کے راستے. کی محمد سے وفا تو نے تو ہم تیرے ہیں، کی محمد سے وفا تو نے تو ہم تیرے ہیں. یہ جہاں چیز ہے کیا لوح و قلم تیرے ہیں. نماز اچھی، حج اچھا، زکوٰۃ اچھی، روزہ اچھا، میں باوجود ان کے مسلمان ہو نہیں سکتا. نہ جب تک کٹ مروں خواجہ بطحا کی حرمت پر، خدا شاہد ہے کامل میرا ایمان ہو نہیں سکتا. مجھا واجب احترام عزیز و دوستو، سورۃ توبہ 10 سپارو سورۃ توبہ آیت نمبر 24 ہمارے جے اگیاں تلاوت کن. اللہ سبحانہ و تعالی کھان دعا ہے اللہ سبحانہ و تعالی تاکہ پنجو مقدس قرآن سمجھن عمل کرے دین تے بیان دے توفیق عطا فرمائے. ان آیت میں اللہ سبحانہ و تعالی عربی میں ایک چمن یاد حب الشیء یؤمی و یصمی، کہ بشے جی محبت انسان کے یا اندھو کرے چھڈی یا بڑو. جیسی تائیں کہ سان انتہائی محبت نہ تھو پجے تیسی تائیں ان جو عاشق نہ سڑبو. تو حضور صلی اللہ علیہ وسلم جے دین جا اساں اترے قدر عاشق تھی ونجو جو دنیا جے میڑن تانن کھان اساں اندھا ڈوڑا تھی ونجو. صحابہ کرام رضوان اللہ علیہم اجمعین حضور صلی اللہ علیہ وسلم جا دیوانہ ہوا، اہل بیت و صحابہ. بنیادی شاید حضور صلی اللہ علیہ وسلم کی محبت ہے. انہی جلائے اللہ تعالیٰ کھاں روئی آجیوں کرے گیسیوں کرے منتوں کرے رب کھاں اللہ جے حبیب جی محبت گھروں. جڏهं حضور صلی اللہ علیہ وسلم کی محبت اساں کے ملی وئی تو سب کچھ سمجھو مکمل تھی.
दीन जे लाइ बुनियादी शइ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत आहे। जेसीं ताईं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां असांखे मोहब्बत नथी थिए कमाल दर्जे ते असां कामिल मोमिन नथा थी सघूं। हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला खां हिकु हदीस रिवायत आहे त हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जंहिं शख़्स जे अंदरि टे ख़ूबियूं हुजनि उहो ज़रूरु ईमान जो मज़ो चखंदो। घणियूं ख़ूबियूं? टे। नंबर हिकु, अल्लाह ऐं उनजे हबीब जी मोहब्बत सॼी मख़लूक खां वधीक हुजेसि। कम ई मोहब्बत ईंदसि, ॿियो छा आहे? अल्लाह ऐं उनजी मोहब्बत सभिनी खां मोहब्बत वधीक हुजेसि। नंबर ॿ, कंहिंसां मोहब्बत करे त अल्लाह जे लाइ करे। नंबर टे, कुफर ॾे मोटणु हुनखे ईअं लॻे ॾुखियो जीअं बाह में कंहिंखे मोटाइण। गुनाहनि जी ज़िंदगी छॾी तौबा ताइब थियो, अल्लाह जे दर ते आयो, हाणे वरी गुनाह करणु एॾो ॾुखियो लॻेसि ॼण बाह में उछलणु वञणु बाह में जीअं ॾुखियो लॻेसि ईअं गुनाह करणु हुनखे ॾुखियो महसूसु थिए। इहे टे ख़ूबियूं अची वेंदसि पोइ ईमान जो मज़ो चखींदो। त मूं जेका आयत तिलावत कई हुन में अल्लाह सुब्हानहू व तआला हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ मोहब्बत जे लाइ फरमाइनि था, कुल इन कान सूरह तौबा आयत नंबर 24, कुल इन कान आबाउकुम व अबनाउकुम व इख्वानुकुम व अज़वाजुकुम व अशीरतुकुम व अम्वालुन इक़्तरफ्तुमूहा व तिजारतुन तख़शौना कसादहा व मसाकिन तर्ज़ौनहा अहब्ब इलैकुम मिनल्लाहि व रसूलिही व जिहादिन फी सबीलिही फतरब्बसू हत्ता यातियल्लाहु बिअम्रिही इन वल्लाहु ला यहदिल क़ौमल फासिक़ीन। अल्लाह फरमायो, ऐ मुहम्मद अवी पंहिंजे पाक ज़बान सां चवनि, जेसीं ताईं अव्हां जे पीरनि जी मोहब्बत, जेसीं ताईं अव्हां जे औलाद जी मोहब्बत, जेसीं ताईं अव्हां जे भाइरनि जी मोहब्बत, जेसीं ताईं तव्हां जे कुंबे जी मोहब्बत ऐं तव्हां जे ज़ालनि जी मोहब्बत ऐं तव्हां जो माल जेको तव्हां कमायो आहे ऐं उहो कारोबार जंहिंजे हर वक़्तु घाटे जो तव्हां खे ख़ौफ़ आहे ऐं तव्हां जा घर जिन में तव्हां ख़ुशि आहियो राज़ी आहियो उहो तव्हां खे अल्लाह ऐं उनजे रसूल खां ऐं अल्लाह जे रस्ते में कोशिश ऐं जिहाद करण खां वधीक महबूब न थी वञनि। जेकॾहिं न आहिनि त फतरब्बसू हत्ता याती अल्लाह बिअम्री, पोइ इंतज़ार कयो जो अल्लाह पंहिंजो फ़ैसिलो आणे। फ़ैसिलो फतह मक्का वारो हो। तो उन दौर जे सहाबा अहले बैत जेके ईमान जा कामिल हुया, जिन जे दिलनि जो अल्लाह इम्तिहान वरितो, उन्हनि खे अल्लाह ताला चवराए पियो थो त इन्हनि सभिनी शयुनि जी मोहब्बत अल्लाह ऐं उनजे हबीब जी मोहब्बत उन सभिनी मोहब्बतनि ते ग़ालिब अचे। ऐं हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही व नासि अजमईन। तव्हां एसी ताईं कामिल मोमिन नथा थी सघो जेसीं ताईं तव्हां जे वालिदैन जी मोहब्बत, औलाद जी मोहब्बत ऐं सजन इंसाननि जी मोहब्बत खां वधीक मुंहिंजी मोहब्बत न हुजे। इते मोहब्बत जे टिनि क़िस्मनि ॾे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इशारो फरमायो। हिकु मोहब्बत एहतरामी, जेको औलाद पंहिंजे एहतराम जे करे पंहिंजे वालिदैन जो अदब कंदा आहिनि, हुजूर फरमाइनि था उहा मोहब्बत बि मूं सां वधीक हुजे। ऐं ॿियो क़िस्म मोहब्बत जे लाइ आहे मोहब्बत इशफाक़ी, शफ़क़त वारी मोहब्बत जेका वालिदैन खे पंहिंजे बच्चनि सां आहे। हुजूर फरमाइनि था त गोया के पंहिंजे बच्चनि सां वधीक मूं सां मोहब्बत हुजे। ऐं टी मोहब्बत इस्तिहसानी, जेका आम मख़लूक सां इंसान करणु फरमाईंदो आहे। हुजूर फरमाइनि था त उहा मोहब्बत बि सभिनी खां वधीक मूं सां हुजे। अल्लाह ताला असांखे मोहब्बत पंहिंजे हबीब जी नसीब फरमाए। चंद वाक़िया अर्ज़ कयां सहाबा किराम जा जिन खे अल्लाह मिसाल बणायो। ग़ज़वा उहद में हिकु औरत आहे बनी दीनार कबीले जी, उन जरीमल उते हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हम शक्ल साहबी हुयो हज़रत मुसअब बिन उमैर रज़ियल्लाहु ताला उहो जो शहीद थी वियो त माण्हुनि ॻाल्हि हुलाए करे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शहीद थी विया। उहा सहाबियाणी दीवानी थी हुजूर खे ॻोल्हण लॻी। ॻोल्हींदे ॻोल्हींदे कंहिं अची चयसि त तुंहिंजो पीउ जेको आहे सो मुड़ुसु तुंहिंजो शहीद थी वियो। चई मुड़ुस खे छॾियो, मूंखे हुजूर जी ख़बर ॾियो, हुजूर कहिड़े हाल में आहिनि। वरी अची करे कंहिं ख़बर ॾिनसि त तुंहिंजो भाउ जेको आहे सो शहीद थी वियो। चई भाउ खे छॾियो, मूंखे हुजूर जी ख़बर ॾियो, हुजूर कहिड़े हाल में आहिनि। वरी अची कंहिं ख़बर ॾिनसि त तुंहिंजो पीउ शहीद थी वियो आहे। चई पीउ खे छॾियो, मूंखे हुजूर जी ख़बर ॾियो त मुंहिंजे हुजूर जो कहिड़ो हाल आहे। इहा मोहब्बत आहे मुंहिंजा दोस्त। ऐं
ग़ज़वा उहद में हज़रत अनस बिन रज़ी अल्लाह ताला अनस बिन नज़र रज़ी अल्लाह ताला नो दीवाननि वांगे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॻोल्हिनि पिया था। अॻिते विया ॾिठो मुहाजिरिन ऐं अंसार वेठा आहिनि। उन्हनि चयसि अनस काॾे? हुज़ूर त शहीद थी विया आहिनि। चई जेकॾहिं हुज़ूर शहीद थी विया आहिनि त पोइ असांजो जीअण हिते छाजे लाइ? खणो हथियार, जंहिं शइ तां हुज़ूर कुर्बान थी विया आहिनि तव्हां पाण बि उन्हनि शइ तां उन शइ तां कुर्बान थी वञो। मूंखे त चई जबल ओहद जे जबल मां जन्नत जी ख़ुशबू पई थी अचे, ओॾे रवानो थियो, विढ़ंदे विढ़ंदे वञी जान कुर्बान करे छॾी। इहा मोहबत। तॾहिं त कंहिं शाइर चयो, नबी के सहाबा के रास्ते पे चल के दिलों का सुकून हमने हासिल किया है, लगा है नशा जब से जन्नत का हमको, वो चाटप न इस जी जहां से हुआ है। सुनो ओहद के पार से ये सदाएं अनस बिन नज़र की तुम्हें कह रही हैं, जो अल्लाह की राह में जान लुटा दे वही असल में आशिक़े मुस्तफा है। ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा दीवाना हुया हुजूर जा। अल्लाह हज़रत अनस जान जी कुर्बानी ॾेई छॾी ऐं असां कामिल दर्जे ते सहाबा जी अजीब कैफ़ियत। हिकिड़े ॾींहुं हिकिड़ो सहाबी आयो, चई या रसूल अल्लाह, अमीं त जन्नत जे आला दर्जन में हूंदो, असां हेठे तबिके ते हूंदासीं, उते अव्हां जो दीदार न थींदो। हुज़ूर जे दीदार खां सवाइ उन्हनि खे जीअण ई बेकार लॻंदो हो। त जन्नत जा मज़ा कहिड़े कम जा जेकॾहिं हुज़ूर जो दीदार न थिए। या रसूल अल्लाह, अव्हां जो दीदार जन्नत में असांखे न थी सघंदो। हुज़ूर फरमायो, न न ईअं न आहे, जंहिंखे जंहिंसां मोहबत आहे उहो उन सां गॾु हूंदो। हुज़ूर सां मोहबत हूंदी, हुज़ूर जे सुन्नतनि सां, हुज़ूर जे दीन जे महिनत सां मोहबत हूंदी त इंशाअल्लाह जन्नत में हुज़ूर सां गॾु हूंदासीं। हज़रत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु हुज़ूर जे विसाल खां पोइ शहर मदीनो ई छॾे काफ़ी, छो जो हुज़ूर जो मंबर ऐं मुसलो ख़ाली पिया ॾिसनि त हां पियो फाटनि, एतिरे क़दुरु मोहबत। काफ़ी सालनि खां पोइ आया इमाम हसन हुसैन चयसि आज़ान ॾेई उन दौर जो आज़ान जो ॾिने त सॼे शहर में कोहराम मची वियो, एतिरे क़दुरु माण्हू रोइनि पिया, उछंगारूं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां एतिरी मोहबत। हिजरत जो वक़्तु आहे, अबू बकर केॾीमहिल अॻिते पिया हलनि हुज़ूर खां, केॾीमहिल पोयां पिया हलनि, केॾीमहिल अॻियां पिया हलनि, केॾीमहिल पोयां पिया हलनि दीवाननि वांगुरु। हुज़ूर फरमायो, अबू बकर आहे छा? केॾीमहिल अॻियां पियो थो हली, केॾीमहिल पोयां। फरमाए त हुज़ूर जेॾीमहिल पोयां हलंदो आहे त मूंखे ख़ौफ़ थींदो आहे त मतां को अव्हां जे ताड़ में अॻियां वेठो हुजे, अव्हां ते हमिलो करे त पहिरें मां पंहिंजे जान खे कुर्बान कयां। वरी जो अॻियां हलंदो आहे त मूंखे ख़ौफ़ थींदो आहे त मतां पोयां को हुज़ूर ते हमिलो करे, मां इन जे लाइ यकदमि पोयां ईंदो आहियां त पोयां ईंदड़ पहिरें मूंखे ख़तमु करे पोइ मुंहिंजे हुज़ूर ते वधे। अल्लाह ताला असांखे अहिड़ी मोहबत नसीब अता फरमाए। इन जे लाइ मुंहिंजा दोस्तो को नतीजो छा आहे? हुज़ूर फरमायो, मा सब्बल्लाहु फी सदरी इल्ला सब्बतु फी सदरी अबी बकर। अल्लाह मुंहिंजे सीने में जेको कुझु पलटियो मूं सॼो अबू बकर जे सीने में पलटे छॾियो। अल्लाह ताला सभिनी जो बदिलो ॾेई छॾियो, सभिनी जा थोरा अल्लाह लाहे छॾिया, मूं लाहे छॾिया, पर अबू बकर जो थोरो अल्लाह लाहींदो, अबू बकर जे एहसाननि जो बदिलो बि अल्लाह ॾींदो। असांखे भला ताला मुंहिंजा दोस्तो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ताबेदारी मोहब्बत जी निशानी आहे। ख़बर कीअं पए त असांखे हुज़ूर सां मोहब्बत आहे या न आहे? इन जे लाइ दलील आहे, मा मिनकुम मुहम्मद। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहबा सभु हुज़ूर जे रंग में रंगियल आहे। जहिड़ी ॾाढ़ी हुज़ूर खे, जहिड़ा कपिड़ा हुज़ूर खे, जहिड़ो अमामो मुबारक हुज़ूर जे मथे ते, ईअं ई हुननि जो बिल्कुलु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अचण वारो अची पुछंदो त तव्हां में मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम केरु आहे? जेकॾहिं पोयां अची ॾिसंदो त सभिनी खे हिकु वांगुरु अमामा पातल हुज़ूर जे सीरत खे अपनायो मुंहिंजा दोस्त। या हुज़ूर सां मोहब्बत जी निशानी आहे। ऐं अल्लाह ताला ईअं न फरमाए त दिलि खे धोई कढी करे धोयो, दिलि असांजे वस में न आहे, ज़ाहिर असांजे वस में आहे। ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसअहा। तव्हांखे मां उन शइ जो मुकल्लफ अलाह फरमाए थो मां नथो बणाए जेका शइ तव्हांजे वस में न आहे। दिलि जी सवाई तव्हांजे वस में न आहे, पर ज़ाहिर हुज़ूर जहिड़ो बणाइण तव्हांजे वस में आहे। पंहिंजे ज़ाहिर खे हुज़ूर जहिड़ो बणायो। मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जे नक़ल करण वारे खे अल्लाह ईमान जे दौलत सां नवाज़े जन्नत थो अता करे त मुहम्मद सैयदुल अंबिया, इमामुल अंबिया, ख़ातमुल अंबिया जे ग़ुलामी कंदड़, उन जे ताबेदारी कंदड़, उन जे सीरत ऐं सूरत खे अपनाईंदड़ खे अल्लाह कीअं जहन्नम में मोकिलींदो? इन जे लाइ असां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीरत खे अपनायूं।
آخری شعر سے مگال ختم تو شاعر فرمائے تو زمین میلی نہیں ہوتی زمن میلا نہیں ہوتا زمین میلی نہیں ہوتی زمن میلا نہیں ہوتا محمد کے غلاموں کا کفن میلا نہیں ہوتا زمین میلی نہیں ہوتی فرمائیں محبت کملی والے سے وہ جذبہ ہے سنو لوگو محبت کملی والے سے وہ جذبہ ہے سنو لوگو یہ جس من میں سما جائے وہ من میلا نہیں ہوتا محمد کے غلاموں کا کفن میلا نہیں ہوتا زمین میلی نہیں ہوتی اللہ سبحانہ وتعالیٰ سبنی کے پنجے پیارے حبیب جی محبت ہیں غلام حضور جے جنل محنت کے سمجھن دلائے توفیق عطا فرمائے جنہیں حضور جی غلامی کندا سے منجا دوستو اللہ ضائع نہ کندو انشاءاللہ واخر دعوانا الحمدللہ